सुबह दवसा कदा आई भवन के लिए पीलिगन लंकन टेस्ट किचन अपने यूट्यूब चैनल अदम मारकने वेलवा पराठा रेसीपी का एक्तर मैं पराठा रेसीपी के अभी कड़े पराठा कड़े विधि अट कड़े रसट कड़े अभी खंड क्वालिटी हदागन विधि एना अभी मैं रेसीपी ट्राई कर लालू इवागे तमें पराठा रेसीपी अवश्य अमृतव्यस प्रमाण वगेम पड़ी पड़ी टिप्स पाल डिस्क्रिप्शन की तीन इतनी गण एना अभी रेसीपी टेम मम्मी तो अरगन तीन पापिटी ग्राम पंसिया करें तीन ये वगैरह अवश्य पद नूर तीन बिस्तर अरगन तीन ये वगैरह पोलतेल पोलतेल मेसिंग हतर तीन ये वगैरह पापिटी मैं पापिटी स्वल अरगन तीन मे डोई की तेत अड़ो पापिटी अर्दाल तेत अड़गर ये वगैरह मैं मैं पावचर अद मधुन सुन विधु अरगन तीन मेरे वीट कदम अभी मे रेसीपी कदा आवश्यक मुलिम अभी आवश्यक रसान लुन कुतकड़ा मम सामने लुन तेहन दिखा कुतकड़ा वो कट रसान लुन तेहन दिखा मार दिखा मार विस्तु वीट पास मेवागे पिटी पिटीट लुन कट हो मिक्स करें लुन लुन हट पिटी अतर हट मिक्स कर पीटी का तोर कटी हों पारने वे नीति अलू पीटी का तोर गण मोद पारने पीटी हदने की हम अम्मा खरीद योग बिस्तरी कुतर गणवा लेकिन पराठे घट हों साफ्ट घटिया क्रिस्पी घटिया कोई गण बोलवा ये बगे मैं तेल सामने तेल में से हिंदी हया खाता को प्रमाण कहना मम इतनी मुलिम पीटी डोए घट तेल में से हिंदी खतरा कितने कुतकर गणवा इतने तेल में तेल में से हिंदी देखो तो ना मम चोट कर गणना पीटी डो एक अना नाथर हो तुरा एक तो कर गण ये वगे में पाम पीटी वाले वतुर कर तुरा रहती बहुम परेशान में इंडो ने मुकदे एक एक पाम पीटी वर्ग वाले ने वतुर आलने नहीं दिए बिना से ना वाला को हम पीटी डो एक वतुर कर तुरा रहती टिकट टिकट एक तो कर गण मैं विधि हट पीटी टिकट टिकट एक तो कर गण ना गावा वतुर एक तो कर गण ना कोनिंग कोन हट एक बार वतुर अनागण गुडाक वतुर वेडवे बुड़वा योग मत में डोय गुडा सॉफ्ट एंडोनी हार्ड डोय का सामान्य वतुर टीका वेडर वतुर खमान अभी वतुर गुडाक वेडो नीक अनागण अमारेनवा मे वगे अत एलगा पदम गोनी गुडा पीटी डोय की बेलून विधि बिल हरियाणी ने मेक हदे अभी सामान्य प्रमाण वतुर वेड़ी पीटी डोए कट अभी पीटी मैंने मारा अभी ये मेक मेकट एक बुड़वा मेक हों साफ्ट तीन ये तेत गति हों तीन मे डोए कट मतलब पराठ हर हदागंड बे वाला पेन मे डोए गुड़ा तेत तीन ये मत में गुड़ा अति एलिने गुड़ाक वतुर वेड़ीला अड़ने मतने हों प्रमाण वतुर तीनवा मेवीला गुड़ाक वतुर वेड़ी के लिए अलग वेड़ता अत वतुर दिन पीटी मेस हंदाकर गेमेम कल मे पदम पीटी डोवे हदागन मैं पीटी डोवे हम पदम अवेल तीन मेवा पीटी डोवे अवश्य रवेटर विना दहा हम नीट करोनी वाला नीट कर प्रमाण पीटी डोवे की सॉफ्ट कंदा पावती मेक वाला विना अटा दहा पहाल नीट कर पड़वाते पीटी डोए हों साफ्ट तीनवा मे बे पीटी डोए हों साफ्ट अवेल तीनवा मंद विना अटाक नीट कल तीन मे पीटी डोए ये वगे मे ग्लास मे वगे वतर प्रमाण इतना तीनवा मट मे ग्लास की दिप वतर उमश नहीं मे पीटी डोए अना ये वगे मार क्यू वगे पीटी डोए का अन्न अतर एक पोलते मेस दिखा पितर करता पीटी डोए का अन्न अतर तूर एक पोलते मेस दिखा पितर पीटी डोए का अन्न अतर तूर मेवा तेल करता हम पीटी डोए का हमारे सॉफ्ट एंड नीट विनवा वो अपे तीन तव तव मेक नीट हमारे नीट विनवा मैंने मेवागे हमारे पीटी डोए का सॉफ्ट एंड मेक विना दुलाक एंड दीन मम द बाजने अड़ेट पोलते पीटी डोवे विना हिदार रेस्क रही मेवा पीटी डोवे उड़ेट तेल चुटदाला
මේ වගේ හොඳට තවරලා මේක කවර් කරලා විනාඩි 30ක් වගේ තියන්න මේ පිටිඩෝ එක සොෆ්ට් වෙන්න මේ විනාඩි 30 කට විතර පස්සේ පිටිඩෝ එක හොඳට රෙස්ට් වෙලා තිනවා ඊට පස්සේ මම ආයෙ පාරක් නැවත වතාවක් පොල්තිල් මේසන් දක් එකතු කරලා මේ පිටිඩෝ එක ආයෙ නීට් කර ගන්නවා විනාඩි 3-4 මොකද මේ පිටිඩෝ එක පරාට හදන්න ඒ වගේ තමයි ගෝධුම රොටි හදන පිටිඩෝ එක හොඳට නීට් වෙන්න ඕනි එතකොට තමයි කඩේ වගේ ක්වොලිටියට එන්නේ හොඳට නීට් වෙන තරමට අපිට මේ පරාට එක හදා ගන්න පහසුයි මේ වගේ විනාඩි 3-4 නීට් කරලා ඉවරලා මම ආයෙ වතාවක් පිටිඩෝ එක වහලා විනාඩි 15ක් වගේ තියෙනවා මොකද මේ පිටිඩෝ එක අනුභව ගමන් හොඳටම හાર્ඩ් වෙනවා ඒක ටිකක් වෙලා තිබ්බහම තමයි හොඳට රෙස්ට් වෙන්නේ එතකොට තමයි අපිට පරාටයකට අවශ්‍ය කරන පොඩි පොඩි බෝල වලට මේ පිටි ඩෝ එක කඩා ගන්න පුළුවන් වෙන්නේ මම පිටි කුල් බෝල ටික දා ගන්න වෙන වාදනයක් ලෑස්ති කර ගන්න මේ වගේ තෙල් ටිකක් අඩියට දාලා ඔයාලා අනිවාර්යයෙන්ම තෙල් පාවිච්චි කරන්න මේ වැඩේට මේ වාදනයේ අඩියට දාන්න පිටි වර්ග පාවිච්චි කරන්න එපා පාම් පිටිවත් කිසිම දෙයක් අනිවාර්යෙන් තෙල් ටිකක් දා ගන්න මොකද පරාට හදන්න ටිකක් තෙල් පාවිච්චි වෙනවා එතකොට තමයි හුඟට අර පරාටක ඇදෙන ගතියට එන්නේ එහෙම නැත්නම් පිටි පිටි ගතිය වැඩි වුණොත් එහෙම ඇදෙන්නේ නැහැ පිටි කැඩෙන්න බලනවා මෙහෙම තමයි පිටි බෝල මම කඩා ගන්නෙ මේ ක්‍රමයට කඩා ගත්තාම හැම පිටි බෝලයක්ම එක ප්‍රමාණයකට කඩා ගන්න පුළුවන් මේ බලන්න මගේ පිටි එක හොඳටම රෙස්ට් වෙලා හොඳටම නීට් වෙලා තින්නේ ඒ වගේම මාර සොෆ්ට් මේ ගන්නට සොෆ්ට් වෙන්න ඕනි පරාටක හදා ගන්න එහෙම නැත්නම් අපි පරාටක හදනකොට අදිද්දි කැඩිලා යන්න පුළුවන් ඒ වගේම තමයි මදුසුම් වතුර පාවිච්චි කරන එකත් මේ වැඩේදී ගොඩක් වැදගත් කාරණාවක් වෙනවා මොකද පිටිඩෝ එක ඉක්මනට නීට් වෙනවා මදුසුම් වතුර පාවිච්චි කරද්දී ගොඩක් උණුසුම් වතුර පාවිච්චි කරන්න එපා එහෙම වුණොත් එහෙම පිටිඩෝ එක සොෆ්ට් වෙන්නේ නැහැ ඉරෙන්න බලනවා ඔයාලගේ පැත්තේ සාමාන්‍ය ජලයේ තියෙන සාමාන්‍ය උෂ්ණත්වය නම් මදුසුම් වතුර ගන්න අවශ්‍ය වෙන්නේ නැහැ සාමාන්‍ය ඇල් ජලින් අනන්න පුළුවන් එහෙම ගැටලුවක් නැහැ मनुष्य मत की अच्छी करना मुंदर पिटी होगा नीड मैं पिटीग्राम पानी मे वे पोटी बोल दहाय वे विंगर तीन अभी पिटीग्राम पानी सामान्य प्रमाण पराठा दहाक हदा गण मैं पिटी बोल दहाय कड़ा इकड़ तेल मेस कला मेक वहाल पैक तीन मे पैक पास्ते सामान्य मेक हदन दवासे පරිසරය හොඳ ගොඩක් රස්නේ නම් ඒ කියන්නේ රස්නේ දවසක් නම් පැයක් වගේ තිබ්බහම ප්‍රමාණවත් සීතල දවසක් නම් මේක හොඳ රස්නේ තැනක පැයකමාරක් විතර වහලා තියන්න නැත්නම් මේ පිටි එක තුනී වෙන්නේ නැහැ හොඳට ඇදෙන්නේ නැහැ මේක හොඳට තුනී වෙලා ඇදෙන්න නම් ටිකක් රස්නේ තැනක තියන්න ඕනි ඔය කට්ටි ඔයාලගේ ගෙදර ටිකක් රස්නේ තැනක මේ පිටි බුලි ටික පොඩ් බෝල ටික තියලා තියන්න පුළුවන් නම් අවන් එක ඇතුලේ වගේ අවන් එක ඔන් නොකර අවන් එක ඇතුලේ දාලා තියන්න මේ පිටි බෝල ටික හොඳට රෙස්ට් වෙනවා එතකොට එතකොට තමයි මේ වගේ හොඳට තුනියට ඇද ගන්න පුළුවන් වෙන්නේ මේක මේක පුළුවන් තරම් හොඳට තුනී කරගන්න මොකද එතකොට තමයි පරාටකේ ලේයර්ස් හොඳට හැදෙන්නේ මේක තුනී කරගන්න ප්‍රමාණය අනුව ලේයර්ස් හොඳට හැදෙනවා ඒ වගේම මෙන්න මේ විදිහට මැදින් අල්ලලා हतर को मे वगे हतर पैत्ती मेदड़ नमा गणव इट पास एक हदला पैत्ती तीया गणव ये वगेम तवे का करगन ये वगे ईलांगिक हदनव ओ ये पिटी बोल दहायम हदा गत्ताम अभी मे वगे हतर नम पुआ रेस्ट दी अंड बुलवा मुखद मेक तू मेक दिगर हतर नमल एवेल मत पुच्छगण बेह मुखद पिटी कर रेस्ट होनी ඒ හින්දා ඉස්සලාම හදපේ වටික පිළිවෙලින් ඉස්සලාම අරන් තියාගන්න අපි ඉස්සලාම හදාගත්ත එක තමයි ඉස්සලාම තුනී කරලා දිග අරගන්නේ ඒ වගේම මේ තුනී කරගත්ත පිටියේ උඩට තෙල් ටිකක් ඉහලා මේ වගේ හතර කොන මැදට නමා ගත්තොත් ලේස් ටික තවත් හොඳට වෙන් වෙනවා මේක එක විදිහක් ඔයාලට කරකවලා දාගන්න බැරි නම් මුලින් පෙන්වුව විදිහට කරකවන්න නැතුව පිටි බෝලේ तुनी कर ला अति तुम बेहतर अदगा बुलवा एक पहास हुई मेहमे बैरी ना मेहमे बैरना मेहमे पहास रूम आता हूँ खाली मम की हुए
මේක ඔයාලා පුරුදු වෙනවා නම් මේ ක්‍රමෙත් ලේසි මේක ඉක්මනට දිග අරගන්න පුළුවන් ඒ වගේම හොඳට තුනී වෙනවා එන්න බැරනම් මම කලින් පෙන්නපු විදියට කරන්න තුනී කරගත්තේ උඩට පොල් තෙල් ටිකක් හරි විජිටබල් ඔයිල් ටිකක් හරි ඉහා ගන්න පුළුවන් නම් හොඳට ලේයර්ස් හැදෙනවා ලේයර්ස් හොඳට වින් වෙනවා මේ වගේ තෙල් ටිකක් හොඳට ඉහලා ගන්න එතකොට හොඳට ලේයර්ස් වින් වෙනවා වගේම තමයි මේක පරාඩක පිච්චෙද්දි හොඳට පිච්චෙනවා මම මුලින්ම ගන්නේ ඉස්ලාම ගන්නේ ඉස්ලාම හදපු නමාගත් පරාඩ එක ඒක මේ වගේ ගන්නකොට හොඳට සොෆ්ට් එකට දිග ඇරෙනවා අවසාන ගත්ත ඒවට වඩා මොකට නැත්තම් මේ වගේ දිග ඇර ගන්න අමාරුයි අවසාන හදපු එක ගත්තොත් එහෙම මුලින්ම හදපු එක මුලින්ම පුච්චන දිග ඇර ගන්න ඊට මේ වගේ මද රස්නේ ගින්දර තියෙන රොටි තහඩුවකට හරි මේ වගේ ෆ්‍රයි ෆෑන් එකකට හරි දාලා ඔලට මේ පරාට එක දෙපැත්ත දාලා හොඳට පුච්ච ගන්න පුළුවන් ක්‍රමක්‍රමයෙන් මුල ඉඳන් ඉස්ලාම හදපු පරාට එකේ ඉඳන් තුනී කර ගන්න ගන්න අර පරාට එක පිච්චන අතරතුර ඔයාලට පුළුවන් තව පරාට එකක් හිමීට දිග අර ගන්න මේක හොඳට දෙපැත්ත දාගෙන මද රස්නේ පුච්ච ගන්න ගොඩක් රස්නේ වැඩි කර ගන්නපාව ගොඩක් රස්නේ වැඩි කරගත්තොත් එහෙම පරාට එකේ මැද පිම්බෙන්නේ නැහැ මැද හොඳට පිපිලෙන්නේ නැහැ मदरास्टिंग हिमीट दिपेत पुछगत लेयर्स वेंगे कड़ी वगे तेल गतिर पराटे हदाकंड अनिवार्य पावित पराटे पुछगंड पावित्यक तटीए तटी अनिवार्य तेल पावित्यक मुखद तेल हो पराटे बेदल वगे इतना एतन पराटे रसाई गुड तेल अटी हमारे कड़ी रस तेन पराटे हेनवा नम कड़ी रस तेन मे वे हम तेल पावित्यक दिपेत पुछगंड पुलवा कड़ी रसट पराटे गंड पुलवा यगेम गोड़ा क्रिस्पी विनवा लेस हुंदर विंग विनवा तेल टीका वेपर पाविचन तम पराट के लेस हुंदर हदागन पुलवांग विन मेट मेट हदादी मेथिन अभी हदागत पराट मित पराट दाया कभी हदागत पीट ग्राम फंसी है इट पास मेवागे पराटे का हुंदर लेस विंग विन मेवागे दिपेत थल्ला गन इतना हम मेद लेयर्स ऐतला हम लेयर्स वेवा मम पिना पराटे कड़ पोदा मे बड़े कड़े वगेम हम लेयर्स वेला तीनवा हम तेल गती क्रिस्पी तीन मेरे पराटे तीन हरीम रसाई तीन फ्राई कल बे पराटे गिदर तीम कड़े वगे पराटा दागन बुलवा मे पराटे परीप चिकन मालू ओन हरी अक्की रसम तीन बुलवा ऐना अलू वीडियो अक्की आई हम सुबह दवासा।